ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। हमर जम्मो संगवारी मन ला छत्तीसगढ़ी राजभाखा दिवस के गाड़ा गाड़ा बधई। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहीन कि आत्मसमर्पित माओवादी अउ माओवाद पीड़ित परिवार मन ला पुनर्वास नीति के तहत घर दे जाही। केंद्र सरकार ह प्रसाद योजना के तहत राजनांदगांव जिला के मां बमलेश्वरी देवी मंदिर म तीर्थ सुविधा विकास परियोजना बर 48 करोड़ 44 लाख रुपया के दीन मंजूरी। अउ आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला बधई अउ शुभकामना दीन। अब समाचार विस्तार ले। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहीन कि आत्मसमर्पित माओवादी अउ माओवाद पीड़ित परिवार मन ला पुनर्वास नीति के तहत घर दे जाही। ओमन ह बतइन कि राज्य सरकार के कोशिश ले केंद्र सरकार ह प्रदेश म प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के तहत 15,000 घर के स्वीकृति दे हे। श्री शर्मा ह किहीन कि पीड़ित परिवार मन ला घर मिल जाए ले माओवाद प्रभावित क्षेत्र म रहइया परिवार मन ला सुरक्षित अउ सम्मानजनक जीवन मिलही। ए विशेष परियोजना के तहत पुलिस अधीक्षक, जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी ला आत्मसमर्पित माओवादी अउ माओवाद पीड़ित परिवार के सूची दे जाही। एखर बाद जिला पंचायत डहार ले ए सूची के सर्वेक्षण अउ सत्यापन करे जाही। सत्यापन के बाद कलेक्टर के जरिया ले लाभार्थी मन बर भुइयां के चिन्हारी करे जाही। एखर आधार म प्रधानमंत्री आवास योजना के दिशा निर्देश के मुताबिक घर बनाए के काम शुरू करे जाही। ए योजना म विशेष रूप ले ओ परिवार मन ला शामिल करे जाही, जेखर नाव सामाजिक आर्थिक जाति जनगणना 2011 अउ आवास प्लस 2018 की सूची म शामिल नइ हे। ए नाम ला 6 दिसंबर तक आवास प्लस पोर्टल म डाले के अनुमति केंद्र सरकार डहार ले दे गे हे। राज्यपाल रमन डेका ह आज कबीरधाम जिला के प्रवास के दौरान अधिकारी मन के बइठका लेके शासन के योजना के क्रियान्वयन के समीक्षा करीन। ए दौरान ओमन ह समाज के आखिरी मनखे तक योजना के लाभ पहुंचे के जरूरत ऊपर बल दीन। ओमन ह अधिकारी मन ले नशा मुक्ति अभियान, भिक्षावृत्ति उन्मूलन अउ विशेष पिछड़ा बैगा जनजाति के जीवन स्तर म सुधार बर कड़ा कदम उठाए के निर्देश दीन। राज्यपाल ह जिला म रहवइया विशेष पिछड़ा जनजाति बैगा आदिवासी मन के शैक्षणिक, आर्थिक अउ सामाजिक विकास के संग ओमन ला रोजगार के अवसर दे बर कहिन। ओमन ह युवा मन बर कौशल विकास योजना ला प्रभावी ढंग ले लागू करे के निर्देश घलो दीन। राज्यपाल ह टीबी अउ सिकल सेल जइसन गंभीर बीमारी के उन्मूलन बर समन्वित प्रयास के जरूरत ऊपर जोर दीन। अपन कबीरधाम प्रवास के दौरान राज्यपाल ह प्रधानमंत्री जनमन योजना के हितग्राही बुधेलाल बैगा ले मिलिन अउ ओमन ला नरियर देके सम्मानित करिन। उहें, प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत बने घर के निरीक्षण करिन अउ हितग्राही कुमारी श्रीवास ले बातचीत करिन अउ उखर सम्मान करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रायपुर म जनजातीय अस्मिता, अस्तित्व अउ विकास ऊपर विषय म होय संगोष्ठी म शामिल होइन। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री ह जनजातीय समाज के परंपरा, संस्कृति, रीति रिवाज, तीज त्योहार अउ शासन डहार ले जनजातीय उत्थान बर चलाए जात योजना के जानकारी साझा करिन। ए दौरान ओमन ह किहीन कि जनजातीय समुदाय के विकास बर पीएम जनमन योजना अउ धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान जइसन योजना चलाए जात हे। श्री साय ह 13 नवंबर के जशपुर जिला म होए पदयात्रा के सफलता बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रशंसा करिन। देश म बाढ़त ऑनलाइन धोखाधड़ी के मामला ला देखत केंद्र सरकार ह साइबर क्राइम अउ डिजिटल अरेस्ट जइसन धोखाधड़ी ला रोके बर कार्रवाई करिन। केंद्रीय गृह मंत्रालय ह ए बेरा म 17,000 ले जादा व्हाट्सएप अकाउंट ला ब्लॉक कर दे हे, जेन साइबर अपराध अउ धोखाधड़ी बर प्रयोग करे जात रिहिस। ए अकाउंट मुख्य रूप ले कंबोडिया, म्यांमार, लाओस अउ थाईलैंड जइसन देश ले जुड़े रिहिस, जेन भारत म लोगन मन ले ठगे बर सक्रिय रिहिस। ए कार्रवाई ले ऑनलाइन धोखाधड़ी ला रोके के दिशा म एक जरूरी कदम माने जात हे। जानबा के मुताबिक, ए बछर जनवरी ले अक्टूबर महीना तक देश म डिजिटल अरेस्ट ले संबंधित 92,000 ले जादा मामला आगू आए हे। केंद्र सरकार ह प्रसाद योजना के तहत राजनांदगांव जिला के मां बमलेश्वरी देवी मंदिर म तीर्थ सुविधा विकास परियोजना बर 48 करोड़ 44 लाख रुपया के मंजूरी दीन। केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह आज राज्यसभा म ए बात के जानकारी दीन। ओमन ह बताइन कि छत्तीसगढ़ बर स्वदेश दर्शन योजना म अवइया पर्यटन मंत्रालय ह लगभग 5,290 करोड़ रुपया के 76 परियोजना ला मंजूरी दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे। ए बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला बधई अउ शुभकामना दीन। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ी भाखा म हमर माटी के महक आथे। छत्तीसगढ़ी भाखा हमर अभिमान हे। सब भाखा ला मान देहू तभी ओ आगू बाढ़ही। श्री साय ह किहीन कि छत्तीसगढ़ी भाखा के विकास बर छत्तीसगढ़ी ला दैनिक बोलचाल के संग साहित्य ला गढ़े अउ प्रचार प्रसार के भाखा बनाए के जरूरत हे। हमन ला अपन परंपरा, संस्कार ला बढ़ावा दे के संग उखर परिचय नवा पीढ़ी ले कराना घलो जरूरी हे। राज्यपाल रमन डेका संविधान दिवस के बेरा म रायपुर म होए संगोष्ठी म शामिल होइन। संगोष्ठी ला संबोधित करत राज्यपाल ह किहीन कि संविधान ला केवल पढ़े नइ, बल्कि एला समझे अउ पालन घलो करे। ओमन ह संविधान के आने-आने धारा के तहत उल्लेखित नियम के जिक्र करत किहीन कि पाछू 75 बछर म संविधान म कतकोन संशोधन करे गिस, जेन देश के बदलत जरूरत के अनुसार जरूरी रिहिस। एखर बावजूद संविधान के मूल भावना, समानता, स्वतंत्रता अउ न्याय नइ बदलिस। ओमन किहीन कि ज्यादा ले ज्यादा माई लोगन मन ला राजनीति म भागीदारी करना जरूरी हे। माई लोगन मन म नेतृत्व क्षमता होना जरूरी हे, जेखर ले माई लोगन मन सशक्त होही। संगोष्ठी ला उप मुख्यमंत्री अरुण साव ह घलो संबोधित करिन। नवा रायपुर म आज सतत आवास और कृषि क्षेत्रों में छत्तीसगढ़ राज्य जलवायु परिवर्तन कार्य योजना के क्रियान्वयन म कार्यशाला आयोजित करे गिस। ए कार्यशाला म पद्मश्री उमाशंकर पांडे ह जल संरक्षण के अपन अनुभव साझा करिन। आकाशवाणी समाचार ले बातचीत म श्री पांडे ह कहिन कि छत्तीसगढ़ म जल संरक्षण बर विश्वविद्यालय और संग्रहालय स्थापित करे जाना चाही। जानबा के मुताबिक, उत्तर प्रदेश के बांदा निवासी पद्मश्री उमाशंकर पांडे ह बिना कोनो सरकारी मदद के खेत पर मेड़ और मेड़ पर पेड़ अभियान के जरिया ले अपन गांव म जल संरक्षण के दिशा म अच्छा काम करे हे। ए कार्यशाला म जलवायु परिवर्तन अउ कृषि ले जुड़े विशेषज्ञ घलो शामिल होइन। वित्त विभाग ह नवा रायपुर अटल नगर विकास प्राधिकरण म 96 पद, विद्युत निरीक्षक कार्यालय म 27 अउ न्यायिक विज्ञान प्रयोगशाला एफएसएल म वैज्ञानिक अधिकारी के 28 खाली पद बर भर्ती के स्वीकृति दे गिस। अइसने तीन विभाग म कुल 151 आने-आने पद बर भर्ती होही। राज म अब तक 19 विभाग म 8971 पद म भर्ती बर वित्त विभाग ह मंजूरी दे हे। रायपुर नगर दक्षिण विधानसभा क्षेत्र के नवनिर्वाचित विधायक सुनील सोनी ह आज विधायक पद के शपथ लीन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह छत्तीसगढ़ विधानसभा परिसर म होए समारोह म श्री सोनी ला विधायक पद के शपथ दिलाइन। ए बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग राज्य मंत्रिमंडल के सदस्य अउ विधायक मौजूद रिहिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह 30 नवंबर ले प्रदेश म पानी गिरे के संभावना जताए हे। मौसम विभाग के मुताबिक दक्षिण छत्तीसगढ़ के कुछेक जिला मन म काली 29 नवंबर ले बादल छाए रही। एखरे संग न्यूनतम अउ अधिकतम तापमान म वृद्धि होए के संभावना हे। एक गहरा अवदाब दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी के ऊपर स्थित हे। एखर असर ले प्रदेश के दक्षिणी भाग म नमी के कारण हल्का बादल छाए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहीन कि आत्मसमर्पित माओवादी अउ माओवाद पीड़ित परिवार मन ला पुनर्वास नीति के तहत घर दे जाही। केंद्र सरकार ह प्रसाद योजना के तहत राजनांदगांव जिला के मां बमलेश्वरी देवी मंदिर म तीर्थ सुविधा विकास परियोजना बर 48 करोड़ 44 लाख रुपया के दीन मंजूरी। अउ आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला बधई अउ शुभकामना दीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।